सभी भाई लोग के प्रणाम बा। हम सुनील बिहारी सिंगर राउर लोग के बीच ई बढ़ते ठंड में मनोरंजन के खातिर दो लाइन बिहार के लोक संगीत के आधार धुन पूर्वी में एक गाना सुना रहल बानी। उम्मीद बा रउरा लोग को अच्छा लागी। आई कवने करन माँ बबुआ अरे अइलन लोगन बनमा से संघावा में बारेक जननमा हो राम से संघावा में बारेक त जननमा हो राम। माई बाप कैसन हवन बनमा जे भेजले जवान। माई बाप कैसन माई बाप कैसन माई बाप कैसन हवन बनमा जे भेजले जवान। से ताहिर देखले दुश्मन समनमा हो राम से संघावा में बारीक त जननमा हो राम। धन्यवाद। सब लोग के प्रणाम। शुभ रात्रि। गुड नाइट। बाय टाटा।